पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं, पुष्पराज। मैं झुकेगा नहीं साला। তোমার জ্বালায় আমার ধানগুলো পাইকে গেল। पुष्पा मैं झुकेगा नहीं। তোর ঝুঁকতে হবে না, চল আমার ধান কাট, চল আমার ধান কাট। এটা আমার খেত, ধান কাট। পুষ্পা पुष्पा पुष्पा राज, हम झुकेंगे नहीं साला। ए झुकन लागो ना, धान काट। पुष्पा पुष्पा राज, ए राख नीचे आया काट। पुष्पा पुष्पा राज, हम झुकेंगे नहीं साला। ए তোর নাম কি? পুষ্পা। আসল নাম কি? পুষ্পা রাজ। এই তোর নাম পুষ্পা, পুষ্পা হয়। তুই ধান কাট, ধান কাট। পুষ্পা पुष्पा पुष्पा राज, हम झुकेंगे नहीं साला। पुष्पा साला झुकेगा नहीं साला। বিনা তোরে ঝুঁকিয়ে ছাড়তাম, পুষ্পা সুদাইছে।